सर, जैसे कि अभी बहुत लगभग 3-4 लाख से भी ऊपर जो श्रद्धालु आथे, ओमे अउ ऐसे कुछ प्रकार से केस वेस आथे का कि काकरो पर्स चोरी हो गए या फिर काकरो चेन स्कैनिंग हो गए, ऐसे कुछ समस्या आथे क्या? हाँ, ये समस्या आज आए हवय, दू तीन केस होए हवय। अब वो वैसे भी पंडित जी बोलत हवय कि सोना चांदी पहन के मत आओ, तो महिला मन ला चाही कि सोना चांदी पहन के मत जाइन कहिके, उमन ला खुद सुरक्षित रहना चाहिए। अब पुलिस कहाँ तक देख सकत है, बताओ आप। कहीं ना कहीं हमन ला भी आप मन के सहयोग करना है, तभे जो व्यवस्था है वो अच्छा से संभल पाही। हाँ, बिल्कुल, सहयोग देहा तभी हम मन संभाल पाबो। और मान ले गाड़ी जबरदस्ती घुसेड़त हे तो ओमा अगला ला चोट लगे के संभावना है। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है संदीप पटेल और आप मन देखना चालू कर चुके हो संदीप पटेल सीजी व्लॉग्स। संगवारी हो, अभी हों मैं ह मालीघोरी दुधली में, यहाँ से थोड़ा ही दूर में है जुंगेरा, जहाँ चलत हे पंडित प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण। तो संगवारी हो, आज है कथा के दूसरा दिन और अभी टाइम हो गए है लगभग 10 बजने वाला है। तो आज हमन वहाँ के जो माहौल बने हुए हैं, ओला आप मन ला देखाए के कोशिश करबो। अभी फिलहाल तो हमन दुधली में हन, वहाँ पे लिखा है दुधली। ये वाला रोड है, यहाँ से अगर आप मन डोंडी लोहारा तरफ से आथो तो यही वाला रोड से आना है। और मालीघोरी के जो पॉलिटेक्निक कॉलेज है और नवोदय विद्यालय, वहाँ पार्किंग बना दिए गए हैं। वहाँ तक के आपके जो साइकिल, बाइक या भी जो भी व्यवस्था से आथो, वहीं तक के आ पाहू। ओकर बाद से जो ये रोड है, जो अभी खाली दिखत हे, एकदम जो भरे रहिथे दर्शक, वो श्रद्धालु मन से भरे हुए रहिथे। तो संगवारी हो, आप मन के जो पार्किंग स्थल है, वही पास रही और आप वहाँ के माहौल दिखाए के कोशिश करबो, वहाँ के श्रद्धालु मन से बातचीत करे के कोशिश करबो कि कहाँ कहाँ से आए हैं और कथा के बारे में संपूर्ण जानकारी वहीं जाके आप मन ला दिखाए के कोशिश करबो। संगवारी हो, बने रहो मोर वीडियो में और वीडियो ला अंत तक के देखू। मोर चैनल अभी सब्सक्राइब नहीं हो तो सब्सक्राइब कर दू, वीडियो ला जम के लाइक करू, शेयर करू और बने रहो वीडियो में। हमन पहुंच चुके हैं जुंगेरा, ग्राम जुंगेरा, जो अभी जो कथा पंडाल है, ओकर जो मेन गेट में पहुंच चुके हैं। यहाँ से भी हमन थोड़ा दूर जाबो, ओकर बाद हमन ला कथा पंडाल मिली। और अभी समय होत हे रात के 10 बज चुके हैं और यहाँ पे भव्य रूप से एंट्री गेट बने हुए हैं। लिखा है, "श्री मणिलिंग शिव महापुराण कथा आप सभी शिव भक्तों का हार्दिक अभिनंदन व स्वागत करता है।" देख सकते हो संगवारी हो, यहाँ भी पार्किंग वार्किंग अभी लगा दिए गए हैं। फिलहाल तो अभी इतनी भी पार्किंग है और पुलिस प्रशासन जो है यातायात की व्यवस्था बनाए में लगातार कंटिन्यू बने हुए हैं। और अभी भी देख सकत हो कितना जो गाड़ी वाड़ी के आवागमन है वो चलत है। तो संगवारी हो, अभी आप मन ला कथा पंडाल की ओर ले जाए के कोशिश करबो और आप मन ला वहाँ के संपूर्ण जानकारी दे के कोशिश करबो। संगवारी हो, देख सकत हो यहाँ के जो आवागमन है वो निरंतर चलत है और जो पुलिस प्रशासन है लगातार जो यातायात जो व्यवस्था है ओला बनाए हुए है। देख सकत हो संगवारी हो, ट्रैफिक कितना जाम हो चुके है और पुलिस प्रशासन वो लगातार ओला, जो जाम लगे ओला हटाए के कोशिश करत है। और हमर बीच में यहाँ जो सर है ओकर ड्यूटी लगे हुए है, ता सर से भी बातचीत करे के कोशिश करतन कि यहाँ के पार्किंग व्यवस्था का है और जो अउ आने वाला है जो मतलब जो श्रद्धालुगण अउ आही ओकर मन के पार्किंग के व्यवस्था के जानकारी, सर से बात कर लेथन कि यहाँ तक के पहुँचे बर अउ ओमन ला कहाँ कहाँ पार्किंग की व्यवस्था है, कहाँ कहाँ ओमन ला गाड़ी रोकना है। सर, सबसे पहली मोर यूट्यूब चैनल में आप मन के हार्दिक स्वागत। धन्यवाद। सर, आप मन ला कैसे महसूस होथे शिव महापुराण कथा में ड्यूटी लगे? आप मन ला कैसे महसूस होथे ऐसे जगह ड्यूटी करके? नहीं, हमन ला तो आनंद आत हवय वैसे भी। अब भीड़ भाड़ के तो हमन झेलने वाला वैसे भी हन, हमन ये सब व्यवस्था कर लेथन। वही है कि कल संडे है, ओकर कारण पब्लिक अभी रात में बहुत ज़्यादा आ है, तो ओला संभालना हम ही ला है। और हम ये चाहथन कि कोई ला तकलीफ मत होए, जहाँ तक हो सब सुरक्षित रहे, बस यही चाहथन। सर, यहाँ के जो यातायात की व्यवस्था ला, वो कैसे टाइप से आप मन संभाले हव? यहाँ के जो पार्किंग व्यवस्था, जो कहाँ कहाँ पार्किंग वार्किंग बनाए गए हवे, और यहाँ पे जो अभी जो गाड़ी के आवागमन चलत है, का वो हा दिन में भी गाड़ी के जो आवागमन चलत है कि कैसे रहते यहाँ के व्यवस्था? दिन में थोड़ा कम हो जाथे और रात में का है थोड़ा खाली हो जाथे ना, पब्लिक बाहर निकल जाथे, तो आने जाने वाला मन बर सहूलियत देथन हमन। का है बुजुर्ग है, कोई महिला के कोई पैर में राड लगे है, तो ओमन ला यानी आ जाए में तकलीफ मत होए, ओकर कारण गाड़ी ला अंदर जान देथन। यानी समय देख के भीड़ भाड़ कम रहिथे तब बस। सर, जैसे कि अभी बहुत लगभग 3-4 लाख से भी ऊपर जो श्रद्धालु आथे, ओमे अउ ऐसे कुछ प्रकार से केस वेस आथे का कि काकरो पर्स चोरी हो गे या फिर काकरो चेन स्कैनिंग हो गे, ऐसे कुछ समस्या आथे क्या? हाँ, ये समस्या आज आए हवय, दू तीन केस होए हवय। अब वो वैसे भी पंडित जी बोलत हवय कि सोना चांदी पहन के मत आओ, तो महिला मन ला चाही कि सोना चांदी पहन के मत जाइन कहिके, वो मन ला खुद सुरक्षित रहना चाहिए। अब पुलिस कहाँ तक देख सकत है, बताओ आप। कहीं ना कहीं हमन ला भी आप मन के सहयोग करना है, तभे जो व्यवस्था है वो अच्छा से संभल पाही। हाँ, बिल्कुल, सहयोग देहा तभी हम मन संभाल पाबो। हाँ। अउ मान ले गाड़ी जबरदस्ती घुसेड़त हा तो ओमा अगला ला चोट लगे के संभावना है। सर, जो अउ अवइया जो श्रद्धालु है, ओकर मन बर आप का बोलना चाहू? मतलब कैसे टाइप से सूचना दे जाहू, मतलब कैसे टाइप से सूचित किए जाही एकर प्रति? नहीं, हमन तो जो भी आहे ओला तो अंदर जाए देबो, काबर वो श्रद्धा से आत है, तो वो कथा सुनही जाए। इतना है, फोर व्हीलर गाड़ी अंदर नहीं जा सकय, और सब फोर व्हीलर गाड़ी लेके जाबो कही तो वहाँ पार्किंग व्यवस्था है नहीं, काबर पब्लिक इतना ज़्यादा है कि आज में ही 3-4 लाख है, और कल संडे है, संडे में कम से कम 7 लाख के अनुमान लगाए हैं हमन। सर, जो अउ श्रद्धालु है, ओला आप मन सुरक्षा के प्रति कैसे, मतलब, जागरूक करना चाहो कि अभी जो कथा पंडाल है, ओकर भी सुरक्षा के, मतलब, वो सुने बर आही, तो ओकर, मतलब, सुरक्षा के बारे में का जानकारी देना चाहो, जो आने वाला श्रद्धालु है, ओमन ला, कि अपन का का ख्याल रखे, कैसे कैसे नहीं, करे ओला? हमन रास्ता में जैसे जात है ना, सब महिला मन ला सूचना करत हन कि सोना चांदी जो पहन के आया है, ओला सुरक्षित रखा, अपन निकाल के रख लेवा, मत पहना या ढक के रखा, जैसे भी करके सुरक्षित रहिहा, ऐसे करके समझात हन हमन। अच्छा। सर, अभी तक के ऐसे कितना केस आ चुके हैं सर, अभी तक के एक दो दिन में? हाँ, चार पांच केस है और एक दो केस मिल गए हैं। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी सर से बात करे के कोशिश करेन, सर के भी बहुत बहुत धन्यवाद है।